चूहा और बिल्ली के फनी कहानी। भोजपुरी में एक दिन चूहा बाबू आपन घर में आराम से झपकी ले रहले। अचके में दरवाजा पर ठक ठक भिल। चूहा चौंक के पूछ ले, चूहा कौन बारे? बिल्ली बाहर से, खोल रे दरवाजा, हमार आवाज नाही पहचानल, हम बिल्ली हई। चूहा डर के, ना ना हम ना खोलब, तू ता हमके खा जिबू। बिल्ली, अरे ना रे, अब हम शाकाहारी हो गई नी, अब तक सूतली सोया खानी। चूहा, ये नया ट्रेंड बाका? बिल्ली, हाँ हम अब ध्यान योग करेनी, अब जानवरन से मोहब्बत करेनी। चूहा थोड़ देर चुप रहल, फिर पूछल, चूहा ठीक बा, लेकिन ई बतावा तू मुर्गा के आवाज काहे में निकाल रहलू? बिल्ली गुस्से में, अबे चुप, हम रोज सब जानवर के आवाज सीखेनी ताकि भूख में का मिले ओही के खा सकी। चूहा दरवाजा के अंदर से हौसत कहले, चूहा हाँ हाँ चल हट, तू अबले बिल्ली रहलू, अब ड्रामेबाज भी हो गईलू। बिल्ली झमके, का करी, घर में खाना ना मिल रहल बा, अब एक्टिंगे से पेट भरत बा।